तो शिव जी कैलाश में बइठे हे, अउ कैलाश में बइठे रहय त पार्वती नावा नेवा नइ लाने रहय शादी करके। ये समझ आही नहीं? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी बइठे हे, पार्वती नावा नेवा नइ शादी करके लाने हे, आँखी मूंद के बइठ गे, हाथ के पानी नइ पीस, नौकर सन गोठियाइस नहीं गा। पार्वती कथे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर बर बिहाव करके लाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन, दू दिन थोरे, 10 साल बीत गे, शिव जी तपस्या में बइठ गे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। 10 साल बीत गे, पार्वती मैया आँखी मूंद के बइठ गे, शिव जी न गोठियाइस नहीं, न बतराइस नहीं। दादा देखव कइसे पति नइ गोठियाही त नारी जीवन बिता सकथे? तुमन बिताहू का? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। ददा मन नइ गोठियाही त जीवन बिता सकहू का? एक दिन ले दू तीन झन गोठियाय, छोकरी पल्ला भाग गे। एरी माखुर फोसको तोर असन कतको कहे। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे निया। उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने तिहा, हमन अउ बना डारबोन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे पार्वती मैया के मन दुखे लग गे, पहिली बेटी माई मन ला समझाय। शादी होय त देख बेटी, हाँ, जात हस ते मरे म निकलबे, भाग के मत आबे आ। हमर लाज ला राख लेबे बेटी, अइसे कहि कहाय पहिली बेटी माई मन ला समझाय। आजो काल के बेटी माई मन ला समझाथे माता मन। देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के, हमन तोर ददा सन आबोन कथे। कइसे? त ते बेटी के जीवन ला बनात हस ते बिगाड़त हस, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, पार्वती मैया कसम खाय, आँखी मूंद के बइठ गे। हाँ, शिव जी बइठे तपस्या में। हाँ, दू ठन चीज देख डारिस शिव जी म का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा शंकर जी, मुड़ी मुड़ी के माला। पार्वती कथे, अई संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरवाली लाने हे तेकर सन गोठियात नहीं, अउ घरवाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे। अभी तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ओला देख डारबे त सहिबे का कथे? अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखही ल बइठार के लाने हस। अरे वो तो बहिनी वो काका के, अई हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, पार्वती के मन में शंका हो गे, ये हमला बर बिहाव करके लाने हे, एमे प्रेमे नहीं हे, हमला काबर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस कहात, ये कब आँखी उघारे, तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के नेत्र खुल गे, तपस्या ल जाग गे ददा। पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। कथे, का संशय पार्वती? ए जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके कान लाने? झगरा म तैयार हो गे ददा। पार्वती ल कथे, पार्वती, तोला शंका होत हे वो? ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वो मई लोगन, तेला बता। तब तो शिव जी कहे लग गे, अइनी। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, तोला शंका हे ते कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहय। पार्वती ल कहे लग गे, हाँ, तिही पूछ ले किहिस नी। पार्वती कथे, कस वो बहिनी, तोल बइठना च रिहिस हे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते। कइसे? त मोर घरवाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे ते ह बोल? अइसे किहिस गा, त बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। सुंदर कहे लगे, कस वो बहिनी, तोल बइठना च रिहिस ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कोन हरस ते हा? तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहय। पार्वती कथे, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फोड़थे। हाँ, वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पार्वती के मन में दुख होय लग गे। हाँ, कहे लगे, "ए गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। देखे, पार्वती अउ गंगा में बात ठन गे, शिव जी कथे, हटा न पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, ये का मुड़ी के माला हे, संसार में हमर बेइज्जती करवा दे। ये पार्वती घर वाला काला जागथे दई, भूत ला जपथे, परेत ला जागथे, ये का मुड़ी के माला हे? शिव जी कथे, जानना चाहती हो पार्वती? अब जानबो कहिके पूछत हन महाराज। कइसे? त सुन, ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन। ये तोरे मुड़ी के माला हे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दूबो जिंदगी वाले पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। तब कहे लगे भोलेनाथ, ते मोला प्रेम नी करस, अब प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते त महू ला अमर बना देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नी किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती, हाँ, इच्छा करे लगे शिव जी करा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। कहे लगे शिव जी महाराज ल निवेदन करत हे, महाराज, महू ल कथा सुना देते, मरही हंव तेला अमर बना देते। कहे लगे पार्वती, एकरा कथा सुनात नी बने, काबर एकर सांप हे, बिच्छी हे, बघवा हे, बइला हे, ये सुनथे ते अमर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ बनही? कथे, चल हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट म चल। तब सांप ला हेर के भिंभोरा म डार दिस, बिच्छी ला डारा पतेना म फेंक दिस, आघू म शिव जी, पाछू म पार्वती, अउ दोनों झन चले जात हे। जात रहे त नंदी खड़े होगे ददा। हाँ, ठनन ठिनिन, चल बइठ महाराज, कथे, गेट आउट, कोई जरूरत नहीं। बइठार के लेगबे, अउ अमर कथा सुनबे, अउ जेला पाबे तेल हुमेलबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे ददा, तब तो हे नी, दोनों झन शिव जी अउ पार्वती बरगद के रूख के खाल्हे म बइठ गे। पार्वती आघू म बइठे हे, शिव जी, हाँ, सामने म बइठिस, त चिरई मन कलोर करत रहय वो बरगद के पेड़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़ेरिया चिरई, कइसे? सब चिरई मन भजन करथे, बिना राम के नाम ले बिना कोई ल भोजन नी मिले दाई ददा। नान नान चिरई, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, हमन नी समझन ते मन हा चाँव चिंव करत हे कथन, चाँव चिंव नहीं, भगवान के नाम जपथे ओमन। श्याम, श्याम, अइसे कही जंगल डहर जाबे तब सुने ल मिलथे। हमर डहर, हे नी, बिहनिया ल खेत खार जाबो, तब चिल्लात रही, "श्याम, श्याम।" अइसे कहे, एक ठन वहाँ लमगोड़ी चिरई बादर में चटक गे हे, कहे सही। "अई कन्हैया हे वो, सी, अई कन्हैया हे वो, सी," कथे अइसे। उही उतान सुतथे गोड़ ल टांग के ऊपर डहर। सब चिरई मन पूछिन ओला गा, "ते काबर गोड़ ल अइसे टांग देथस भइया? हमन तो टांगथन ते उलंड जथन," किहिस। कहे लगे, "तुमन नी जानो रे, अतका बड़ बादर ऊपर में टंगा हे, अउ सब झन सुते न, अउ चपका जबो, तेकर ले मोर गोड़ में अरहा जी," कही। चिरई के रोके सरग ह रुकही गा, कइसे? हाँ, रावण के घमंड के बारे में उपमा दे हे। कोन ह? तुलसीदास जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सुंदर, चिरई मन कलोर करत रहा, तब मिट्ठू हा वो खोर्रा में दू ठन अंडा पार दे रहा, दू ठन पीला फूटे हे, एक ठन अंडा घोलहा हो गे रहा ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी वो चिरई मन ला खेदे बर निकाले लगे डमरू, बजात हे ददा। तब डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई। डमरू त्रिशूल धर के बजाइस ना, सब चिरई मन उड़ गे, मिट्ठू अपन पीला ल धर के वहू उड़ा गे ददा, बाँच गे का? वो घोलहा अंडा। घोलहा अंडा थोरे उड़ही भई, निष्प्रिय हो, बेकार हो गे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती आघू म बइठे हे, कथा चलत हे गा। पार्वती, मनु अउ शतरूपा होही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में भगवान राम के अवतार होही। विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। हव स्वामी, हव नाथ, कहत हे। त कलयुग में दू झन दूत हे, कलयुग के भगवान के पक्का दुश्मन, एक झन के नाम ओंघासी अउ एक झन के नाम जमहासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होथे ना, ओकर पक्का दुश्मन हे। पहिली जमहासी आथे, हाँ, कहिके मुंह ल फारबे नी, तहन गरी फेंकथे, चल दुखई तोर खटिया के ढेकना बलात हे कहिके। वो टुंग ले उठही अउ जही, हव, पार्वती असन ले नी छोड़िस, हमन ला काला छोड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो के मन ह कथा में लग जतिस त सतजुग आ जतिस गा। आथे जरूर, इहाँ आना जरूर हे, लेकिन मन ह लग गे नी, तब ते पा गे ददा। अब मन ह नी लगिस नी, त फेर बेकार हे, भटकाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई कारण भटकाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती असन के नींद पर गे, जगत माता असन के, त हमर अउ तुंहर असन ल छोड़ही वो? अइसे एक झन मोरे असन कथा वाला रहय गा, ओ तुमन बइठे हो त अइसने आदमी ल देखिस, खुश हो गे बिचारा, आँखी मूंद के कथा बोलथे। काबर? श्रोता देखथे तब कथा अपन भाव से लिही नी। हाँ, जादा से जादा भाव पहुंच जाय कथा, अइसे कथा वाला मन अपन प्रारूप रखे रथे, हे नी? आँखी ल मूंदिस बिचारा, कथा चलत हे, हरिचंद के कथा गात हे, रोवत रहय, हरिचंद राजा तारामती रानी, कहिके रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे नी, ते सब चल दे रहय, सब श्रोता चल दे। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन अउ डोकरी बइठे रहय, तेला देखिस गा कथा वाला, दाई, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रिहिन, अउ सब चल दिन, त बड़ा भक्तिन अस ते कथा सुने बर बइठे हस। ओ सियानिन माता कथे, गा कथा वाला, काय, मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव। त मैं तोला भक्तिन कथों दई, सबो झन के ते तहूं चल देथे। मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हंव। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कइसे? त कई झन उही कारण में घलोक बइठे रथे। परोसिन आहे, ये जही त महूं जहूं दई। कइसे? इकरे सन आय हंव, एके झन कइसे जहूं? कई झन परोसिन के सेती रुके हे, कई झन पति के सेती रुके हे, मन ह नइ हे कथा म, लेकिन मजबूरी हे, बइठे हे, कइसे करबे? त वो बइठबे ते में फल ल प्राप्ति नइ हो पाय। काबर? मन ह लगना चाहिए कथा में, का बोलत हन ते जीवन में उतरना चाहिए। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज कथा बोलत रहय, पार्वती के नींद पर गे, अउ नींद परिस तब का हो गे, कथा निरंतर चलत राम कथा, त खोर्रा म रहय का अंडा, अउ अंडा कथा के प्रभाव से अंडा म का हो गे ददा, भोला अंडा में जीव जी पर गे। माता बर बेकार हो गे रिहिसे, जे माता ओला पैदा करिस ते छोड़ के चल दे रिहिसे, लेकिन भगवान के कथा के प्रभाव देखव, घोलहा अंडा म जीव पर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोलहा अंडा म जीव पर के मिट्ठू पिला निकल गे। ये दे, एती ल देखव न, मिट्ठू हम धर के आए हन। ये दे, घोलहा अंडा म जीव पर गे, अंडा ल फोर के निकाल दिस, अउ तरी डहर ल देखिस त शंकर जी कथा बोलत हे। जगत पिता हे, पार्वती के नींद पर गे। ये मिट्ठू कथे, "हे भगवान, अतका बड़ शिव जी कथा बोलत हे, अउ दाई के नींद पर गे, त हुंकारू ल मैं दे देथंव।" कइसे? शिव जी कहत हे, "पार्वती, धर्म की स्थापना करे बर राम जी का अवतार होही।" त ये का कहत हे? "हव ददा," अइसे किहिसे। शिव जी बोलत जाय, "हव ददा, हव ददा," अउ घेरी बेरी ददा किहिस नी। शिव जी कथे, "अरे, ये ददा कहोइया कोन हे ददा?" पार्वती स्वामी कही, भगवान कही, शंकर जी कही, अउ ददा कहत हे, ददा का कोन हे? दार में काला बरी मसाला हे। आँखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे। "ए पार्वती," किहिस, झझक गे पार्वती, "अई, हमर नींद पर गे रिहिस दई," कही। उ दिन के शब्द हे, तहू मन कथो, अई कथो, तहन दई कथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कहे लगे, "तोर सेती दूसरा जीव अमर हो गे, ध्यान लगा कथा सुने ल कहे रहेंव, चुप रह, हुंकारू मत दे, पता लगान दे, ददा कहोइया कोन हे तेला।" कइसे? कहे लग गे शिव जी, पार्वती ल कथे, "दुनिया के उद्धार करे बर राम के अवतार होहे।" पार्वती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर तो आदत पर रहय ददा, "हव ददा," अइसे किहिस गा, बा, ये ददा कहोइया इहिचेच। पिनाक त्रिशूल आज्ञा दे लगे शिव जी। अरे पिनाक त्रिशूल, पिनाक त्रिशूल। शिव जी त्रिशूल ला कहत हे, जा, वो हव ददा कहत हे, तेकर मर्डर करके आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल, शिव जी त्रिशूल का के बने हे? त्रिशूल हे शिव जी के, लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, लकड़ी के। शिव जी त्रिशूल हा कथो सुकुरदुम हो जाथव। मंदिर देवाला म शिव जी त्रिशूल ते का के त्रिशूल हे? लोहा के, तांबा के, चांदी के, लकड़ी के का के त्रिशूल हे? कइसे? न तो सोन के त्रिशूल, न चांदी के, न तांबा के, न लकड़ी के, न लोहा के। त का के त्रिशूल हे? मइनसे हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा के त्रिशूल। त कते आदमी म अतका पावर ददा, जेकर हाड़ा के हथियार बनाए हे देवता मन। दधीचि नाम के महात्मा, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ये शरीर ला दान कर दिस महात्मा, अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के दुनिया के रक्षा करत हे देवता मन। वो वज्र कथे इंद्र देवता धरे हे ना, वो रीढ़ के हड्डी हे, पकती हे। एक वज्र दिही त ओकर बबा नी बाँचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। हाँ, मर गे त एला पाट दे, नी भून दे। दूसरा हाड़ा ल भले पा जबे, अउ कन्हो दा। कइसे? दूसरा हाड़ा मिल जाथे नी, आदमी हाड़ा मिलही? मर गे त पाट दे, भून दे। हमरे जिला में अभी तीन ठन केस हो गे। सिवनी में एक झन जवान छोकरी रही, तेला निकाल दे रहिन मुर्दा ला। वो मैडम जानत हे, उधार ले पढ़ाई जाथे वो। जवान कन्या खतम हो रही, तेकर मुर्दा ल निकाल दे रहिन जागरण करे बर, पकड़ा के सजा भोगत हे। अभी हमर जिला में तीन ठन केस हो गे उसने। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ ह टूट गे, रायपुर लेगिन ओला। डॉक्टर देखइन त ये पूरा टूट गे हे, नी जुड़ सकता है। अरे एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देही, कमइया हे। अरे नी जुड़े रे भइया, पूरा टूट गे, कइसे कराऊं? अरे भले पइसा ले लेगा जादा, एक काम कर दे, दूसरा हॉस्पिटल जा, वो डॉक्टर दूसरा हाड़ा लगा देथे किहिस। वो दूसरा हॉस्पिटल में गिन, ले न जोड़ दे। अरे हाड़ा नहीं है भइया, काला जोड़ाऊं? अरे पइसा ले लेगा, बने बना देगा। वो सरकंडा महल में चघ के देखथे त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे परे रहय। अरे जाओ कुकुर के पैर ला लान न किहिन, चक ले गोंदिन अउ कुकुर के हाड़ा ला लानिन। हाँ, तरी में प्लास्टर कर दिस, जोड़ दिस, एक महीना के दवाई दिस, एक महीना बाद आना किहिस, एक महीना बाद गिस तब खोलिस प्लास्टर। हाँ चल पैर ला बरोबर मढ़ा, छोटे बड़े होथे? हाँ, हाँ। चल रे, दर्द होथे? नहीं। सीढ़िया में चेक, मोटरसाइकिल किक मार, कहींच नहीं है। हाँ, एक महीना के अउ दवाई धर, कोई टेंशन होही तब आबे किहिस गा। एक महीना के दवाई खाइस अउ फेर गिस बिचारा हॉस्पिटल। हाँ, डॉक्टर कथे, ठीक है जी। हाँ, छोटे बड़े होथे? नहीं। पिराथे? हाँ, हाँ। सुतथस त दर्द करथे? नहीं। त दौड़थस, भागथस, कमाथस त पिराथे? नहीं। त काबर आय हस? न पिराय नहीं, न छोटे बड़े नहीं होय, न कमाथों दमाथों त कोई टेंशन नहीं है, त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम है बाबा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस। ओकरेच बर आय हों, मैं बाथरूम जाथों ते गोड़ टंगा जाथे। डॉक्टर कथे, एकर टेबलेट मेबलेट नहीं है, वो जीवन भर टंगही उसने। काबर? ये कुकुर के हाड़ा है, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव, ओकर आदत परे हे कुकुर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखा हो, मइनसे हाड़ा ह ना बड़ा कीमती हाड़ा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आदमी हाड़ा त्रिशूल दादा शंकर जी के जीव पर गे हे, वो त्रिशूल ला कथे, अरे त्रिशूल, पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तूरा चले जाना। पिनाक त्रिशूल ला कथे जा, वो हव दादा कहा तेकर प्राण ल हर के लान। ये मिट्ठू रहय गा, ये उड़े लगे हे भगवान। जेला महाकाल ह मारहूं कही तेल कोन बचही? त एके झन बचाने वाला है, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अब्बड़ मनाइस रावण ला, रे भगवान से दुश्मनी मत कर रे रावण, है नी, ते मोर चेला, अब मैं गुरु असन होकर नाम जाप करथंव, है नी, नी देखत हस मोला, जरा सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया, जहर ल पी देंव तभो बाँच गेंव, उही अखिल ब्रह्मांड नायक हे, अउ ओकरे संग ते बैरता करथस, अला ला कहिके नी मानिस। जब राम बाण संधान करिस नी मारे बर, तब आखिरी में रावण किहिस, भोलेनाथ मोला बचा ले कथे, मर रोगहा, अला ला केहे हस। ओतका दिन ले केहेंव त नी समझे, अउ राम जेला मारही तेल कोनो बचाए नी सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू उड़ते उड़ते चले जात हे, पिनाक त्रिशूल ल कुदाए लग गे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। उड़ते उड़ते जात रहे, कोनो डोंगरी में जाहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो पेड़ में बइठहूं त आग लगा दिही, कइसे करंव? त उड़त उड़त जात रहय, त व्यास नारायण के पत्नी अरनी, व्यास कोन हे? विष्णु जी का अवतार, अरनी लक्ष्मी जी का अवतार। अरनी माता अर्घ देथे गंगा में, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे, ओम कबे त मुंह पोंडा हो जाथे। कइसे? अउ उही डहर ले मिट्ठू उड़ात आत रहय, ये मिट्ठू त अमर कथा सुने हे, घोलहा अंडा रहय तेमे जीव पर गे, नानमुन बात हे। अउ उड़ात उड़ात आत हे ते सोच डारिस कथे, एकरे गर्भ म खुसर जांव का कहाथे। त जो इच्छा करिहैं मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। हनुमान जी लंका गिस नी, त नानचन बन जांव का कही ते मच्छर बरोबर बन गयो। मसक समान रूप कपि धरई। वो मंत्र नी पढ़े, छोटे बने के सोचिस अउ होगे। देखव, जे भगवान के काम में रथे ना, वो सिद्ध रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कहि दिही तेमे काम पूरा हो जाथे, वही तो बात हे। अउ शंकर जी गवाही देत हे, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। शिव जी कहाथे, मैं साक्षी हों रे, जे हनुमान जी के आराधना करथे अउ चालीसा पढ़थे, वो सिद्ध हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होय सिद्ध साखी गौरीसा। एक, अउ पुरुषे मन ला पढ़ना हे हनुमान चालीसा, अइसे बात नहीं। कइसे? हाँ, हनुमान जी, हाँ, सब ला माता के बरोबर देखथे। सिया राम, मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम, जोरी जुग पानी। हे नी? हर आदमी ला हनुमान चालीसा कम से कम याद होना चाहिए, चाहे नारी हो, चाहे पुरुष हो। हाँ, अउ हनुमान जी के पूजा निषेध हे, अइसे बात नहीं हे, कर सकत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी ला अपन पुत्र समझ के पूजा कर सकत हव, माता के समान सब ला जानने वाला हे। हाँ, पिता स्वरूप ला राम अउ माता मन ला सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ हर घर, हर झन ला हनुमान चालीसा याद होगे, मतलब सिद्ध होगे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, शंकर जी संदेश देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ये उड़ते उड़ते जात रहय अउ गर्भ में, माता के गर्भ में प्रवेश कर लिस गा मिट्ठू हा। जाके बइठ गे, अउ पिनाक त्रिशूल हा खड़े हे, तेली बिजरात हे, लेन मिस्टर ओतका जुवार ले कुदात रहे। अब मार के बता। तब तो कहे लग गे, कब नी निकलबे, चाहा पीही त निकलबे नी। कइसे? भोजन पाही त निकलबे नी। ये मिट्ठू कथे, ते कहात होबे, पिकरी खाय ल जाही कहिके, मैं पिकरी खवइया मिट्ठू नी हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला तो भगवान जोरदार व्यवस्था बना दे हे। तब ठई चारा, ठई पानी। समय बीते लग गे, अरनी मैया व्यास नारायण के आश्रम में आइस, तब व्यास नारायण देखिस ते त्रिशूल शिव जी के महाराज कइसे आगमन हो हे। शिव जी के संदेश हे, बिना ओला मारे मत आबे किहिस, माता के गर्भ में मिट्ठू खुसर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव महाराज? कथे अब तोर आर्डर ल ते पूरा कर भइया, आहे ते निकलबे करही। समय बीते लग गे, एक दिन, दू दिन, तीन दिन ले कोन कहाय, 15 दिन बीत गे ददा समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 15 दिन समय बीते के बाद का होगे? हे नी, मिट्ठू तन ल त्याग दिस, अब मनुष्य योनि धारण करत हे वो। गर्भवती होगे माता अरनी, समय बीते लग गे। बीते रे बहुत दिन, बीते रे।